ये मोर सवाल हे, जैसे कि आप मन भी एक मूवी निर्देशन करे हो, प्रेम अमर हे करके। हाँ। येमा आप का कुछ नया दिखाए के कोशिश करे रहे हो अपन छत्तीसगढ़ी में नयापन? थोड़ा सा सस्पेंस वाला रहिथे भाई, थोड़ा सा अगर नहीं देखे हो ना, जी। एक दिन मैं आप ला अपन एलईडी में दिखा दूँ टीवी में। जी, तो जी। ओकर बाद आप भी निर्णय करिहो कि थोड़ा अलग काबर रहिथे। जी, जी, जी। दरअसल मैं हा मूवी नहीं देखे हूँ, लेकिन अगर आप मन थोड़ा बहुत जानकारी देना चाहिए था। एक्चुअली का वो पिक्चर है ना, सस्पेंस बना के रखे रहे, थोड़ा प्रेजेंटेशन अच्छा रहिथे। जी, जी। तो दर्शक मन में बजट की कमी के नाम से हम बहुत ज्यादा दर्शक तक नहीं पहुंच पाए। जी, जी। और फिल्म सफल नहीं हो पाई। जी, जी। लेकिन जेन भी देखिस तेन कहिस कि ठीक है, मतलब खराब भी नहीं है और अच्छा भी नहीं है, बहुत अच्छा भी नहीं है। जी, जी, जी। समझ गए? यहाँ तो हर आदमी अपन मुंह में तारीफ करथे, लेकिन मैं ही ऐसे आदमी हूँ अपन आप के सबसे बड़े आलोचक। जी, जी, जी। तो आप मन बता सकत हो, वो मूवी के भी इंतजार हे शायद दर्शक मन ला, हमू मन ला हे इंतजार कि यूट्यूब में कब तक आ सकथे? आप बोला, निर्माता महोदय ही बता सकत हे सर, मैं नहीं बता सकता यार। जी, जी। हाँ। ये भी बिल्कुल सही। अच्छा, आप मन एक मूवी सर्वाधिकार सुरक्षित निर्माता के पास है। जी, जी, आप मन एक मूवी के और ऑडिशन ले रहे हो, तैं मोर दिल और मैं तोर धड़कन करके। जी, जी, जी। एकर बारे में आप मन के शायद साल 1.5 साल हो गए एकर ऑडिशन। नहीं, साल 1.5 साल नहीं हो, लगभग 2 साल हो गए। जी, जी, जी। एकर बारे में कुछ जानकारी सर? एक्चुअली का है, वो फिल्म के निर्माता मोर मामा जी रहिथे। जी, जी। ये मैं कोई नहीं बता रहा निर्माता कौन है, वो जी। किसी का कर्मचारी रहिथे। जी। और वहाँ गिरिराज नगर में रहत रहिथे। जी, जी। और जस्ट ओकर बाद तन ओकर ना वो हो गए, मतलब दिमाग में वो थक्का जम जाथे नहीं। जी, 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 जी। ऑडिशन लेन, वो स्टोरी इतना बेहतरीन है, वो लोग बनाबे करे मोर ड्रीम प्रोजेक्ट में से के। जी, जी। समझे ना? जी। तो ओकर सर में एक्सीडेंट होइस तो थक्का जम गे। जी, जी। आ ओकर बाद 1 साल तक बेचारा बहुत ज्यादा संघर्ष करे के बाद तहन वो खत्म हो गए फिर मोर मामा जी। जी, जी। तो ये नाम से वो पिक्चर है नहीं बन पाइस दोस्त। जी, जी। लेकिन वो फिल्म बनी। जी। 101 बस थोड़ा समय लगही। जी, जी। समय तो लगही। जेन भी भाई मन ओमा ऑडिशन दिलाए रहा, तेन मन ला बतलाना चाहत हूँ मैं हर कि सुनील भाई जो बताइन कि बात ये रहिस, तेकर कारण ओकर काम रुके पड़े हे। तो आगे जाके सुनील जेन भी ऑडिशन में आ रहिस हे, जेन भी दूर दूर से आ रहिस हे, ओकर सब ला मैं बिल्कुल आभार देवत हूँ। और बिल्कुल ओमा के जेन भी प्रतिभावान हे, सबके डायरी में लिखाए पड़े हे मोर पास। जी, जी, जी। कौन कौन मन हा हमर फिल्म के लायक हवे, है ना, स्टोरी के अकॉर्डिंग लायक वैसे सबे झन रहिथे भी, कोई कलाकार खराब नहीं रहे, जी, जी। है ना? जी। तो मैं कि जेन भी हवे, लिखाए पड़े हे मोर अलमारी में रखा है। जी, जी। अब माता रानी का आशीर्वाद रही, सरस्वती माता की कृपा रही, तो अभी का है, एकर बाद में तो मैं दो तीन ठो स्टोरी लिखे हूँ। जी। निर्माता मन ला पसंद आ जाथे, लेकिन वही बात है। जी, और अभी दो तीन झन निर्माता की बात होइस हे, पसंद भी आ गए। मोर दोनों तीनों स्टोरी है, तैं मोर दिल, धड़कन, जी। और दो ठो और स्टोरी है, ठीक है। जी, जी। लेकिन वही जम नहीं पाते, मोर ये हवादारी के जी। कि करिहूँ तो मैं जेन वो कहानी के साथ न्याय कर सके, वही आर्टिस्ट साथ करिहूँ। जी, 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 जी। मतलब शर्त बहुत हो गए। जी। मैं हीरो रइहूँ, ये रइहूँ, वो रइहूँ। जी। सक्षम कलाकार ला ही लेके काम करिहूँ मैं। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जी। अच्छा भैया, आजकल अभी पैसा वाला मामला बहुत चलत हे, ओकर बारे में आप मन के का कहना है? हाल ही में पैसा वाला, हाँ। देखिए, अब अभी यार, मैं तो यही कहिहूँ दोस्त कि नहीं दे सकत हो तो शेर भी मत बनो। जी, जी। ठीक है। जी। विनम्रता पूर्वक कह दे भाई कि एतके रहिस भाई, एतके ले ज्यादा नहीं दे सकों, माफ करे भाई। जी। मोर एतके क्षमता रहिस हे। जेन बात भाई प्रेम से हो सकत हे यार, ओला जबरदस्ती अपन दबाव बना के अपन आप ला हो गया जैसा था, मैं दान कर दिया, तेरे को एहसान कर दिया, ऐसा नहीं होना चाहिए। हाँ, हाँ। मैं तो वही कहिहूँ, हो गए तो हो गए भाई, नहीं दे पाओ सक्षम, जी। हाथ पाँव जोड़ लो या रिक्वेस्ट कर लो कि भाई ऐसा ऐसा है, जी। नहीं दे पाओ। हर आदमी की स्थिति खराब है जी कोरोना में यार। जी, जी, जी। है ना? लेकिन होत हे, मतलब, ओकर बाद तैं जबरदस्ती वाला ये करत हस तो गलत है। मैं कोई, मतलब, मैं सबके बात करत हूँ। नहीं भैया, ऐसा है ना, अगर ओखर पास में कोई सबूत नहीं है तो ठीक है, सामने वाला रिक्वेस्ट पे रिक्वेस्ट करत है और सारा डॉक्यूमेंट्स है, ओकर बाद भी अगर वो आदमी यहाँ नहीं देते तो ये कहाँ तक सही है? अगर चेक बार बार बाउंस करत है, बाउंस करत है तो मैं डायरेक्टली बोल रहा हूँ, जैसे दानिश निषाद वाला और माया साहू वाला अभी, और एकर अलावा एक और लड़का है जो ओकर से बात करे, डील करे से, तो ओकर पास में सबूत है और तीन तीन चार चार बार चेक दे, तो ये कहाँ तक जायज लगता है, वो नाजायज लगता है? देखो, माया साहू जी वाला केस ला बहुत देखे हों और बहुत गंभीरता से पहली बात तो ये कि जब आपके पास तीन-तीन, चार-चार चेक है तो आप सीधा पुलिस कंप्लेन करो। जी, जी। बार-बार फिर वो आदमी आप ला फिर एग्री कर लेथे कि मैं कर रहा हूँ, कर रहा हूँ। जी, जी। तो है ना? जी। तो जब बात नहीं बनत हे तो फिर डायरेक्ट फिर हमारे पास फिर न्याय संहिता है यार। जी। सीधी सी बात, पुलिस है, है ना, अदालत है, दुनियादारी है। जी। जो सही है, जिसके पास प्रूफ है, वो होबेच करही, क्लियर है। जी, जी, जी। लेकिन ऐसा नहीं करना चाहिए मोर हिसाब से तो। हाँ, अगर आप आर्थिक स्थिति आपकी एकदम कमजोर हो गए, जी। तो एकदम ये कर लो, वही बात है ना, शेर जैसा दिखाओ, दहाड़ो, और उसके बाद फिर ये सब चीज बुरा लगता है यार। ठीक है। तो मैं तो वही कहा, अगर प्रूफ है तो बिल्कुल उसको न्याय प्रक्रिया में लगाओ। जी। और बाकी जेन हवय, हमारे यहाँ न्याय व्यवस्था हालांकि देर से होथे, पर अच्छा होथे। जी। इतना मैं बोल सकत हूँ। जी। और बोले भाई, अब इतना होए के बावजूद अच्छा, भी अच्छा दादा, ये बताओ कि एक आम पब्लिक अगर कुछ देखत हे, सुनत हे, तो ओला बोले के अधिकार हे कि नहीं हे एमा? अगर कोई मैटर ला लेके, जी। बोल सकत हे। जी। लेकिन ये एकर ऊपर हवे कि वो कौन विषय में काला बोलना चाहत हे। जी, जी। व्यक्ति विशेष ला बोलना चाहत हे कि प्रोजेक्ट ला बोलना चाहत हे कि सब ला बोलना चाहत हे, और ओकर विवेक के ऊपर है, बोल सकत हे। जी, जी। जैसे पिक्चर हो गए, है ना, चाहे अमिताभ बच्चन हीरो रहा है, चाहे कोई रहा है, जी। खराब है तो खराब है। दर्शक चूंकि आपको 50 रुपया में, 100 रुपया में टिकट दे के आपको 2.5 घंटे में खरीदा है उसने। जी, जी, जी। ठीक है। जी। अच्छा है तो अच्छा बोलेगा, खराब है तो गाली देते निकलेगा। एला स्वीकार करे ला पड़ी आप ला। जी, जी, जी। चाहे कोई स्टार रहे, चाहे कोई कुछ रहे। जी, जी, जी। एला स्वीकारे ला पड़ी आप ला। जी, ये बात तो बिल्कुल सही है। चाहे मैं रहा, चाहे कोई स्टार रहे, ऐसे है, बिल्कुल शिरोधार्य। जनता ही तो सबके बाप है यार, जनता जनार्दन मतलब वही हमार माई बाप है। अब नहीं, वो दर्शक सही नहीं है, उसका देखने का तरीका अलग नहीं है, हम कुछ भी आर्ग्यू करबो ना तो मतलब that is not fair वाला बात है वो। जी, जी, जी। उसको अच्छा नहीं लगा, मतलब गाली देते निकला, तुम वहाँ खड़े हो, चाहे आप कोई भी अमिताभ बच्चन हो, सलमान खान हो, नहीं लगा तो नहीं लगा। जी, जी, जी। हाँ, तो तैं बोल नहीं सकत ना ओला, तैं कैसे तोला अच्छा नहीं लगिस कहा तक। जी, जी। सबके भावना अलग रहिथे ना, जब टाकीज में जाते हैं, पोस्टर अच्छा, अगर जेन बंदा हा पैसा भी नहीं दे हे, लेकिन वो सुनत हे दूसर के मुंह ले, तब वो बोल सकथे कि नहीं? अब ओला सिर्फ फोन करके बोल, सलाह टाइप के दे सकत हे भाई, अब लड़े झगड़े वाला बात तो नहीं होना चाहिए। जी। क्योंकि बात करने से बात बनथे भाई रे। सुनील भैया, तो कुल मिला के आप मन टोटली आप का कहना चाहते हो, जो दर्शक है, निर्माता है, निर्देशक है, दर्शक है, और जो हमार बड़े बड़े बुजुर्ग बैठे हैं छॉलीवुड में, ये मन का ऐसे करना चाहिए, का चीज पेश करना चाहिए, दिखाना चाहिए, जेकर ले हमार छॉलीवुड है 2, 4, 5 साल में या 10 साल में एक अलग पहचान बना सके। सवाल है, सवाल के एक एक ठन जवाब है दोस्त। जी। आपकी कहानी के अकॉर्डिंग कलाकार लो। अब एक ठो बात बोलना चाहत हूँ ना। जी। यहू कड़वा हो जाही लगत, काकरो नजर में आ जाऊं फिर मैं। आप मन सावधान। कहे के मतलब जी। नहीं, सावधान बोलो भैया, देख, मैं बेधड़क आदमी हूँ यार, मोर बारे में बहुत बदनाम हूँ मैं। जी, जी। समझ गए? जी। तो का है, मैं तो यही कहता हूँ यार, देखो, बहुत छोटा सा हमारा राज्य है, बहुत कम सिनेमा घर है, और हमारे दर्शक मन ना वेब सीरीज तरफ आकर्षित हो गए हैं। सबसे पहले तगड़ा स्टोरी लाओ, ठीक है, प्रेजेंटेशन के लिए बार बार सोचो, अनुभवी आदमी से सलाह लो। दूसरा, अपना आर्टिस्ट अच्छा रखो, ठीक है, डायरेक्टर अच्छा रखो, जेला अनुभव रहे या अनुभव भी नहीं है लेकिन जुनूनी है। देखो, आदमी से बातचीत करके ओकर क्राफ्ट पता चल जाथे। जी, जी। ठीक है, भले आदमी रणजी ट्रॉफी नहीं खेला हो, ठीक है, लेकिन वो आईपीएल और इंडियन टीम के लिए एक क्रिकेटर दे सकता है। बिल्कुल, बिल्कुल। चाहे वो घरेलू टीम में खेले रहे वो लड़का या कोई भी कोच हो, समझ कोई भी। जी। हाँ, तो ओकर नंग सलाह लो। बिल्कुल। पहली बात। दूसरी बात, मैं अभी देखत हूँ, जिन आदमी मन हिट हवय, चाहे एल्बम में, चाहे कुछ भी हो, तो रेट भी बहुत ज्यादा है इमन के। बिल्कुल। अच्छा, जिन राइटर रखे कहानी, तो वही ला सोच के लिखत हे या कुछ भी करके रखत हे, उमन के रेट इतना ज्यादा है या वास्तविक रेट पता नहीं है, लेकिन मार्केट में ऐसे हवा फैला दिया गया है कि आदमी की औकातें नहीं उमन ला लेहे के। अच्छा। तो उकर तीर भी मैं रिक्वेस्ट करत हूँ कि अपन रेट ला अच्छा कहानी बर थोड़ा सा डिनाई करके थोड़ा सा वो अच्छा फिल्म, अच्छा स्टोरी के हिस्सा बनो यार। अगर आप छत्तीसगढ़ के हित चाहत हो तो, चाहे हीरो हो, हीरोइन हो, चाहे कोई हो, मैं कोई रहे, कोई रहे, कोई रहे, बिल्कुल। मैं एकदम कड़वा बोलत हूँ, भले मैं गाली भी इतना सुन ले हूँ, पुता जी। नहीं, वो चीज ला महूँ सुने हूँ। अभी हाल ही में जो टिकटॉक स्टार बन के आए हैं। नहीं, मैं तो सिर्फ एक ही मोर रिक्वेस्ट है स्टार आर्टिस्ट मन से कि अगर आपको कोई आदमी कहानी सुना रहा है, लगता है आपको कि हाँ, ये कहानी में दम है या एमा कुछ अलग बात है, तो अपन रेट ला देखो यार। कई जगह साउथ में का होथे पता है, साउथ के हीरो हीरोइन डायरेक्टर मन ला काबर भगवान असन मानथे, आप लोग पता नहीं है आप मन ला। मैं एक बार विशाखापट्टनम गे रहेंव, नरेश भाई और श्याम भाई, आप ला बतात हूँ। जी। हाँ। महेश बाबू, जूनियर एनटीआर, इमन के ना, जेन हमर बड़े बड़े नेता है ना, जी। मुख्यमंत्री कर, इतना बड़ा कटआउट नहीं लगा साउथ में, जितना ऊपर लगथे। हाँ, हाँ। 40 फीट, 50 फीट, 100 फीट के कटआउट लगथे भाई, चौक चौराहा में। अच्छा। और इधर फैंस क्लब हवे, रजनीकांत के अलग फैंस क्लब, महेश बाबू के अलग, जूनियर एनटीआर के अलग, और अभी यश प्रभास की मन के फैन क्लब अलग है। तो 12 से 3 फैंस क्लब ला आज बिलासपुर के बुक करा है, ये मोहल्ला के है, तो 3 से 6 ला वो फैंस क्लब वाला बुक करा है, और मन बैंड बाजा बजात ना मन पिक्चर देखे जाथे। हाँ। हाँ, आप ला सुन के एकदम आश्चर्य लगही, या यूट्यूब में देख लो आप, समझ गए? तो अपन तो उमन काबर ओकर लिए सुपरस्टार है, वो आदमी काबर हवे, उतना इमेज बना के रखे है। एक नॉर्मल बंदा, भिखारी असन बंदा भी जाथे, तो ओला बड़े बड़े आदमी ला किनारे करके ओकर साथ गले मिल के फोटो खिंचाथे। अच्छा। समझ गए? जी। जी। नॉर्मल तो नॉर्मल आदमी के एकदम गर्मजोशी से मिलथे, ओकर बॉडीगार्ड मन ओमन अलग करथे ना, बुला के सेल्फी ले लेकर, ओकरे मोबाइल से खुद खींचथे। हाँ, हाँ। तो यार स्टार यार। तब वो कहलाथे स्टार। तो अब कुछ भी अगर विपदा आथे कोई भी आदमी ऊपर, बाढ़ आ गे, भूकंप आ गे, या ऐसा कुछ प्राकृतिक विपदा आ गे, तो बढ़ चढ़ के अपन खाता से उमन पैसा डोनेट करथे मोर भाई। हाँ, हाँ। आप खंगाल के देखो आप। बिल्कुल। समझ रहे हो? जी। तब ये स्टार है यार, अपन एक एल्बम, दो एल्बम, एक दो फिल्म करके, हैं? मैं तो ये बोलता हूँ भाई, जेन दुख सुख में लोगन के साथ जुड़े रही कंटिन्यू, समझ गए? वो स्टार है। जी, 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 जी। जेन ओकर भावना ला समझे, वो स्टार है। और अपन का बोलबे, बहुत सारा चीज है मोर भाई रे, बोल ना। तो दादा, कम शब्द में ये जानना चाहता हूँ ना, आप मन, बहुत टाइम भी होवत है, आप मन कुछ 2 मिनट के लिए नया कलाकार मन बर कुछ ऐसे बोल के जाओ, जेकर से ओमन शायद कुछ प्रेरणा ले सकें या सीख ले सकें। आप मन जतका भी बताओ, बहुत सारा जानकारी ये मन लिए लाभदायक है, लेकिन ओकर सारांश संक्षेप में 2 मिनट कुछ नया। मैं नया कलाकार मन की रही क्यों भाई, बहुत टैलेंटेड टैलेंटेड लइका है गा हमारे बीच में। जी, जी। चाहे वो लड़की हो चाहे लड़का हो, एक अच्छा प्लेटफॉर्म नहीं मिलत है, ठीक है? जी। मिलत देरी है, ओकर बाद देखो यार, हीरा के चमक। SNB, SNB फर्जी फिल्म प्रोडक्शन में आपका स्वागत है।